भगवते पंचवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धि
सिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय हनुमते नमः। ॐ नमो भगवते पञ्चवक्त्राय महाबलाय कालाग्निरुद्राय गरुडध्वजाय भीमाय भूतहराय सर्वरोगनिवारणाय सर्वशत्रुविनाशनाय सर्वसिद्धिप्रदाय